भैया हम लोग एक गाड़ी गीत गावे जात बाटी। तो तनकी सब भाई बहन से रिक्वेस्ट है, अरे भैया फलवा नहीं देखा रिक्वेस्ट है कि माने सुनिया अब अपन भर भर के आशीर्वाद कर दिया। माड़ो में दुल्हा समधी के ये कुल गावे वाला गीत है के सब जनी आनंद ले जाए, बहुत बढ़िया के बात है। और भैया एक बात और बाटा, साड़ी पड़ी के बाटा कमी तब भाई देखा तीनों जनी अक्का ओढ़ लिया ही। जब तू लोग देखबा और यूट्यूब पर पैसा आई ना तब साड़ी खरीद बहुत ज्यादा सही बात है। अगर देखबा ना डॉलर बनी ना साड़ी आई ना, ऐसे हम लोग कई कई की गाय के डाल। चला बढ़िया बेटा, प्यार गुलाब भर भर के दे जाए। कैसे गावत है बतावा। आओ बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो। रेशम कई चादर बिछल बाटे, ओ पे दुल्हे के दीदी नचत बाटे, ओ पे हमारे भैया देखत बाटे, वो तो सौ सौ के नोट फेंकत बाटे। आओ बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो। रेशम कई चादर बिछल बाटे, ऊपर समधी के दीदी नचत बाटे, ऊपर सौ सौ के नोट बिछत बाटे। आवा बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो। रेशम कई चादर भी चल बाटे, ओ पे समधी के बहनी नचत बाटे, वो पे पगलाई के बाटी। रेशम कई चादर बिछल बाटे, ओ पे समधी के बहनी नचत बाटे, ओ पे हमारे भैया देखत बाटे, वो तो सौ सौ के नोट बिछत बाटे। आओ बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो। रेशम कई चादर बिछल बाटे, ओ पे अगुआ के दीदी नचत बाटे, ओ पे हमारे भैया देखत बाटे, वो तो सौ सौ के नोट फेंकत बाटे। आओ बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो जी हमरे मड़उआ में, आओ बैठो। गाना कैसा लगल? ई तो ओई में हंस के खराब काहे कि ना हमरे सच में जनन मतलब गाना गावत रहे, हमरे सच में देवर आई रही नहीं आते रही मारे सोचे कि लब जन के दीदी बगलिए बैठी है सुनाई देई। हाँ तब ही पहले देवर का गाय देनी समझी छोड़ देनी। अब हम तो लेकिन पूर कह दे रही गाय वही के भैया नहीं बेकार जैसन दिए सुने बहुत मजा आई।